Ulgula. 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 Abuwa Disum Abuwa Rise, Abuwa Disum Abuwa Rise, Abuwa Disum Abuwa Rise. Abuwa Rise Ete Jana, Maharani Rise Tudu Jana. Abuwa Rise Ete Jana, Maharani Rise Tudu Jana. Abuwa Rise Ete Jana, Maharani Rise Tudu Jana. आयज 15 नवंबर 2020, 145 साल आगे वीर बिरसा मुंडा केर जन्म खूंटी जिला केर उलीहतू गांव में होई रहे। ओकर आबा के नाव रहे सुगना मुंडा यानी पूर्ति और आयो रहे कर्मी मुंडा। बिरसा मुंडा शुरुए से बहुत योद्धा रहे, वीर रहे और आज वह महान वीर योद्धा के झारखंड से लेके ओडिशा, छत्तीसगढ़, वेस्ट बंगाल, मध्य प्रदेश और दिल्ली में ओके याद करल जाए। बिरसा मुंडा 1 से 3 क्लास तक और 4 से 5 क्लास के पढ़ाई अलग अलग स्कूल में कर लें। तले 6 से 7 क्लास चाईबासा के GEL mission school में पूरा कर लें। वह हुआ उके ख्रिस्तान नाम दाऊद देवल जाए रहे। छोट समय में बिरसा मुंडा चरवाहा के काम करत रहे से लगिन जंगल झाड़, नदी नाला और प्रकृति से बेस परिचित रहे। उकर आबा जेखन जिए खाए लगिन एक जगह से दूसरा जगह पूरा परिवार के साथ में जात रहे। बिरसा छोट रहले हों परिस्थिति के ध्यान से देखात रहे। स्कूल पेरिया में वो सामाजिक राजनीतिक परिस्थिति मन के गौर करत रहे और अंग्रेज मन के जोर जबरदस्ती, बेठी बेगाड़ी, जमीन उपरे उमन के कब्जा, ये सब देख के बिरसा के बहुत गुस्सा लगलक और वो उमन के विरुद्ध में आंदोलन शुरू कर लाए और वो आवाज़ दिलाएं अबुआ दिसुम अबुआ राइज यानी हमार देश हमार राइज। साथ में उकर आवाज़ रहे अबुआ राइज एटे जाना, महारानी राइज टुंडू जाना यानी हमार राइज शुरू होला, महारानी के राइज खत्म होला। बिरसा मुंडा के ई छोटे कुन आवाज यानी नारा से सब आदिवासी यानी मुंडा, खड़िया, उरांव एक साथ हो ले और ई नारा से विराट ब्रिटिश साम्राज्य थरथरा उठलक और से लगिन ई समय के मांग रहे उलगुलान। अंग्रेज मनक भारत अबे तक जंगल और जमीन आदिवासी मन लगिन आयो लिखे रहे। जे जंगल और जमीन में आदिवासी मन 22 रहे हुआ उमनक पूरा अधिकार रहे। उमन जमीन के कहियो सौदा नहीं करत रहे। मलगुजरी जैसन शब्द उमन ले अनजान रहे। उमन उपरे क्यों बहरिया आदमी या तो गोष्ठी शासन नहीं कर रहे। साल 1793 के चिरस्थायी भू बंदोबस्त यानी permanent land settlement of Lord Cornwallis तथा साल 1878 में अंग्रेज सरकार के जंगल कानून आदि के साथ में मालगुजारी प्रथा, जमींदार, ठेकेदार, सूदखोर महाजन, साहूकार मनक शोषण, अन्याय, अत्याचार, लूट और दिकू यानी बहरिया आदमी मनक शासन से। स्थानीय आदिवासी मूलवासी मनक जीना हराम हो गेलक। बिरसा मुंडा अपन अंतरात्मा के आवाज के सुन के अन्याय और शोषण के खिलाफ आवाज उठालाइन। आदमी मनक नाराजगी बिरसा के अगुवाई में एक महान उलगुलान यानी आंदोलन के रूप लेवे लगलक। समय के मांग के देखते हुए मुंडा, उरांव, खड़िया सब मन बिरसा उलगुलान में शामिल होलाइन। बिरसा के अगुवाई और उलगुलान इतना जबरदस्त रहे कि उकर गिरफ्तारी लगिन अंग्रेज सरकार 500 रुपया इनाम घोषणा कर लाए। एखन के समय में वो 500 रुपया कितना लाख से बगरा हो। बिरसा के विशेष कायगो गुण मन रहे, जेकर बारे एखन हमरे चर्चा करब। पहला, स्वतंत्रता और मर्यादापूर्ण जीवन से प्रेम। बिरसा छुआ से स्वतंत्रता के जीवन जी रहे और के बहुत पसंद रहे। अपन गांव के पासे जे जंगल रहे, उकर में गरु छगरी चराए बेरा, नदी नाला केर ई टुकु से उ टुकु कूदेक बेरा, खेलेक बेरा, प्रकृति के कोरा में यह स्वतंत्रता के उ अनुभव कर रहे। स्वतंत्र जीवन के मर्यादा के महसूस कर के बिरसा कह रहे, भगवान धरती के बना लाए तो सरकार हमार बीच में कहाँ से अलग से। लगिन बिरसा और उ क्षेत्र के आदिवासी मन सरकार के मालगुजारी देवे से इनकार कर लाएं और दिक्कु दुश्मन के अधीनता अस्वीकार कर लाएं। बिरसा के दूसरा विशेष गुण, अन्याय के बर्दाश्त नहीं। अंग्रेज सरकार के जमीन और जंगल संबंधित कानून लूट के कानून अलावा दूसरा कोनो नहीं रहे। कानून के आड़ में सब सरकारी अधिकारी, साहूकार, महाजन और गोरा चमड़ा वाला मन शोषण करी रहे। वो सब मन के विरुद्ध बिरसा आवाज उठा लाए। आदिवासी हित के रक्षा लगिन वो कोनवे से समझौता करे के लिए तैयार नहीं रहे। सेहे लगिन वो जीएल मिशन छोड़ के फिर से आदि धर्म में घुर आलाए। बिरसा के तीसरा विशेष गुण, परिस्थिति के अनुध्यान और चौकस रहे। ई गुण उकर में छुआ पेरिया से हैं रहे। जंगल में बुलेक बेरा, संग साथी से बैठे उठेक बेरा, आयो आबा संगे जीविका लगिन एक जगह से दूसरा जगह जाए बेरा बिरसा परिस्थिति और शुभ कोनो के गौर से देखत रहें। स्कूल में रहे बेरा अंग्रेज सरकार के नीति नियम, गोरा मिशनरी मनक सोच विचार, अपन समाज के दुर्गति, कोनो क्षेत्र में का आंदोलन हुआ थे, ई सब कोनो के उ खबर रखत रहें। यही कारण से वो 7 क्लास के शिक्षा पूरा करते साथ सरदर आंदोलन में जुड़ जाए रहें। बिरसा के चौथा खास गुण, दृढ़ संकल्प और समर्पण। न्याय, शांति और आज़ादी के स्थापना लगिन तथा समाज और देश से अन्याय, अत्याचार और हर किस्म के बुराई के जड़ के दूर करे लगिन बिरसा मन बनाए ली रहें। साल 1894 में अकाल के समय सब स्थानीय आदिवासी मन लगिन अंग्रेज सरकार से मालगुजारी माफ के मांग लेके 19 साल के उम्र में अपन आंदोलन के शुरुआत कर लाए। महारानी राज टुंडू जाना, ओडो अबुआ राज एटे जाना। महारानी के राज खत्म होला होवक और हमार राज यानी स्वराज के स्थापना होक। अंग्रेज के साथ सब दिकुमान के भगवाइक। खुटकटी भुइयारी जमीन रक्षा, बेठी बेगारी उन्मूलन और सामाजिक आर्थिक चेतना लगिन हो आंदोलन करलाएं। बिरसा के पांचवा विशेष गुण, आत्मविश्वास और एक गरीब आदिवासी कार्य पिधैया, 7 क्लास पास करल छोड़ा। मूड़ में पगड़ी, अपन समाज देश के आजादी लगिन दिल में प्रेम और शत्रु लगिन मन में अंगार। आत्मविश्वास और साहस से परिपूर्ण बिरसा अपन नौजवान हाथ में जहरीला धनुतीर उठाए, एक उन्नत युद्ध कौशल से संपन्न विशाल ब्रिटिश साम्राज्य के खिलाफ साल 1895 में गिरफ्तार होई के हजारीबाग जेल से 2 साल के सजा काटेल। साल 1897 में जेल से रिहा हुई के अपन शोषित समाज के बचाए के लगिन अपन 400 सिपाही मन संगे खूंटी थाना के हमला करें। साल 1898 में अंग्रेज सेना संगे डायरेक्ट भीड़ जाए और उमन के हरवाए देवें। साल 1999 तक बिरसा के नेतृत्व में उलगुलान पूरा छोटा नागपुर में आई गिले के लांजरे के लगलक। उलगुलान के दूसरा भाग 6 जनवरी 1900 में शुरू हलक। इकर में जमींदार, ठेकेदार, सूदखोर, महाजन, साहूकार और ब्रिटिश सेना के निशाना बनाल जाए। 2 महीना तक उमन अंग्रेज सेना के पद ढील कर दिलाए, लेकिन अंग्रेज पलटन के बंदूक और बारूद सामने धानु भला कते टिके पर तक। आखिरकार 3 फरवरी 1900 में चक्रधरपुर के जंगल से बिरसा के गिरफ्तारी होलक, फांसी के सजा और मारन। रांची के डिप्टी कमिश्नर के सरकारी चिट्ठी नंबर CR 1397, तारीख 12 नवंबर 1900 दर्शायल कि 460 जन आदिवासी मन के 15 अलग अलग आपराधिक केस में दोषीदार ठहराल गेलक। इकर में 63 जन के कैदी बनल गेलक, एक जन के कैपिटल साजा, 39 जन के उम्र कैद, 23 जन के 14 साल के सजा और बिरसा के साथ 6 जन के फांसी के सजा सुनाल गेलक। लेकिन बिरसा के सबक सामने फांसी में झुलाए के हिम्मत अंग्रेज नहीं रहे। कहल जायल, अंग्रेज मन बिरसा के धीमा जहार दे दिलाए और वीर बिरसा मुंडा साल 1900 जून 9 तारीख के रांची सेंट्रल जेल में शहीद हो गए। बिरसा मुंडा तीन स्तर के आज़ादी लगिन काम कर लाए: सामाजिक स्तर में आज़ादी, शोषण से मुक्ति और राजनीतिक स्तर में आज़ादी। ये तीनों लगिन वो जुरुंग जुटा काम कर लाए। पहला, सामाजिक स्तर में अपन समाज के आज़ाद करे के लगिन बिरसा आदिवासी मन के अंधविश्वास के कुपरिणाम से शिक्षा के महत्व और स्वच्छता के संस्कार सिखालाएं। इकर से सहयोग और आत्मविश्वास बढ़लक। सामाजिक स्तर में आदिवासी मानक जागरण से जमींदार, जागीरदार और उस समय के ब्रिटिश सरकार के नींद तो चटकबे करलक, साथ में झूठों के झाड़ फूक करिया मन के हो दुकानदारी ठप हो गेलक। दूसरा, शोषण से मुक्ति। बिरसा के दूसरा चिंता रहे आदिवासी समाज के जमींदार, जागीरदार और अंग्रेज मानक आर्थिक शोषण से मुक्ति करे। बिरसा दिकू मानक काला करतूत, अन्याय, अत्याचार, शोषण के बताए के साथ आदिवासी मन के अपन हक अधिकार के बारे बता लाए। सामाजिक स्तर में जे समाज जाइत चुक रहे। अब आर्थिक स्तर में शोषित सारे आदिवासी समाज के शोषण के विरुद्ध संगठित होवे में देरी नहीं लगलक। तीसरा, राजनीतिक आजादी। राजनीतिक स्तर में सब आदिवासी मन के संगठित करे में बिरसा के देरी नहीं लगलक, कारण कि उ सामाजिक और आर्थिक स्तर में उमन के चेतना के चिंगारी सलगाए चुक रहे। से लगिन राजनीतिक स्तर में इके आइग माने में देरी नहीं लगलक। आदिवासी मन अपन राजनीतिक अधिकार लगिन सजग हो गए। बिरसा मुंडा आइज एखन हमार बीच में रहता है होले का करते हैं? आज भी वो वह करते हैं जे लिखे वो दिन ओकर आंदोलन में जे सच्चाई रहे, जे दम रहे, जेकर आवाज सुन के हजारों संख्या में आदिवासी मन एकत्रित हो रहे। आज भी वह बिरसा मुंडा ये विशाल शोषित समाज के नेतृत्व करते हैं। आज हमरे सुमन के आह्वान करे ई बिरसा जयंती में खुद ऊपरे से बिरसा मुंडा कि आदिवासी मन शिक्षित हुआ, एकत्रित हुआ, एकजुट हुआ और आंदोलन करा। जब तक आदिवासी समाज एकत्रित होई के आंदोलन करते रही, अपन हक अधिकार के मांग करते रही, लड़े लड़ते रही, दुनिया आगे चलते रही और निश्चित रूप से आदिवासी मन एक मर्यादापूर्ण जीवन लगिन ईमान आज़ाद हो, यानी हमरे मन एक मर्यादापूर्ण जीवन लगिन आज़ाद हो परब। चलू, आज हमारे सब मन बिरसा के देखल डहर में चलब, कर पद चिन्ह में चलब और बिरसा के अपन श्रद्धांजलि दबाब। जय बिरसा।